तो भाईड़ा, आपरो भाई एक और ब्लॉग लेने आई गो है आपरे वास्ते। तो देख लो, आज रो ब्लॉग शुरू करे रिया हूँ, बनियोड़ा रहो है। तो भाईड़ा, ब्लॉग शुरू करते ही आपने देख लो, पहले बहुत ही खूबसूरत नजारो बताई दे रिया हूँ। देखो, ओहो, काई मेंदका खेले रिया है ने गाँव रे मायने जोरदार बारिश है, तो गाँव रे मायने बारिश रे मजे अलग है दोस्तों। आप भी लुक उठाओ ने आनंद लो और मजा लो। तो भाईड़ा, आपो देख लो, रवाना रेगा हाँ। अबे काई है, घर रे मायने टाइल हाइल लगावणी है, तो देख लो, ठेकेदार आया ने आपो बे रेगा के चलो टाइल देखने आई जाओ और चॉइस करने आई जाओ। ये देखो, पहुंच गया हूँ, अब जाऊँ मायने टाइल हाइल देखो। ये देखो, काई टाइल है बढ़िया। बैठा टाइल तो देख ली, अब देख लो, आया हूँ पाछा तो थाका, क्यों नी चाय पी लो। देख लो, बासा आसा वे तो थोड़ी देर गप्पो ही लड़ाई दो, हटायो कर दो और चाय हाई पी लो। आनंद लेवा। अरे भाई, फाइनली घरे आई गयो ने घरे आवते ही देख लो, ओ हो हो हो, बारिश चालू रही। अरे बाप रे, देखो तो सरी, काई तो किस्मत है, आई लिख्योड़े दिन रा तो बाळे ने सोम रा बरसात। ओ हो हो, जे हो जे हो। दोस्तों, गाँव है, गाँव रा काई मायने काई है के इन तरीके हूँ हालबो करे। तो देख लो दोस्तों, फाइनली मारे घर पहुंचे, तब तक के लिए बरसात आई गई, जोरदार बरसात आ रही। आपरे उठने बरसात री के नी री, कमेंट बॉक्स में बताइजो। और हाँ, वीडियो ने लाइक कर दो, चैनल ने सब्सक्राइब कर दो। काल एक और वीडियो रहती मिले, बाय बाय।